कहिथे, "होत नहीं है यार, मैं का करूँ, होते नहीं है।" ऐसे कर करके ना अपन चक्कर में सबे झन ला इरिटेट कराथे। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे फेंकू और पूनम के जोड़ी हमर बीच में हवे। आज गोठ बात करबो, और आप मन तो इखर वीडियो ला बहुत पसंद करथो, सुपर डुपर हिट जोड़ी है हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी के मामला में। यदि बात करबो, इखर मन के वीडियो ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि छत्तीसगढ़ के बाहर भी जो है बहुत पसंद करे जाथे। और एक एक ठो डायलॉग है बहुत फेमस है इखर मन के, चाहे वो पूनम के हो, चाहे फेंकू जी के हो। तो गोठ बात करथन और जानथन इखर बारे में। और आज तही मोर सोना फिल्म देखे बर आए रहिसे मन ह, और का कहना है फिल्म के बारे में, उहू ल जानथन। सबले पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया। जी, आप मन के स्वागत है। हाँ, धन्यवाद भैया। आज तही मोर सोना फिल्म देखे बर आए हो, कैसे लगिस हे फिल्म के बारे में सबले पहले बताओ, ओकर बाद आप मन के बारे में जानबो। फिल्म तो बहुत अच्छा लगिस हवय, ओकर स्टोरी भी बहुत अच्छा लगिस हे। स्टोरी के द्वारा जो संदेश दिए हे मन, वो बहुत जरूरी रहिस हवय, काबर कि आजकल सोशल मीडिया में सब झन हे, बहुत ज़्यादा स्कैम भी होथे, तो एला मैं कहिथों तो ज़्यादा से ज़्यादा सब झन ला देखना चाहिए एला, काबर कि सीख वाले है ना। ले, तहूँ ला पूछत हे, तहूँ बता दे कुछ। दे दे भैया। पानी पानी पी लेथे कलाकार मन। मुंह सुखा गए संगवारी हो, आए तब ले लगातार इंटरव्यू देवत हे, तो पानी भी जरूरी है, है नहीं? तो पानी पियन देथन, ओकर बाद गोठ बात करबो दोनों जन। लो। मैं अउ पीहा देबे। नहीं पीने जा। पी लो। अभी आते। सीजी लिव भाई पानी लाए मदद करिस हे, एखर ले सीजी लिव भाई ल बहुत बहुत धन्यवाद, सुहाग चंद बारले जी। हाँ, तो आप मन का कहना चाहो भैया फिल्म के बारे में? फिल्म बहुत अच्छा लगिस, सॉन्ग मन भी अच्छा रहिस हे और सस्पेंस रहिस हे, सस्पेंस के साथ में हमर का कहिथे बहुत अच्छा सीख रहिस हवय सोशल नेटवर्क वाले। हाँ। जी। तो आप मन अपन बारे में थोड़ा बताते हो, और लोगन मन ह जानना चाहते कि आप मन के जो है रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे, एला थोड़ा बताते हो। मोर पढ़ाई लिखाई हा 12th complete होइस हवय, यही साल कंप्लीट होइस हे। और मोर रहना तो फिलहाल कोरबा में होथे, लेकिन मोर गांव हरय बलौदाबाजार के पास एक ठो छोटे से गांव हवय खैरा, वहाँ रहिथों मैं। तो ये कलाकारी क्षेत्र में आप मन कैसे आ हो, आप मन के कैसे जुड़ाव होइस हे? कलाकारी के क्षेत्र में मतलब बचपन से ही मोर शौक रहिस हे कि मैं लाइन में काम करतेंव करके, मतलब एल्बम सॉन्ग के शौक रहिस हवय करतेन करके, लेकिन मतलब कि ओ टाइम में हा एक ठो एल्बम सॉन्ग करेन, दूसरा भी करेन, ओखर बाद ना सीधा कॉमेडी लाइन में घुसेन। तो जब से कॉमेडी लाइन में घुसेन तब से एल्बम सॉन्ग बंद हो गए, कॉमेडी लाइन में चलत हवन। अच्छा, तो आप मन के शुरुआत कैमरा फेस करे के कब, कौन से सन में होए रहिस हे, वो कौन सा एल्बम रहिस हे सबले पहले? सन तो मोला याद नहीं है, लेकिन जहाँ तक मैं 16 साल के रहेन तब शुरू होए रहिस हवय। जी, आप मन के शुरुआत कैसे होए रहिस भैया? शुरुआत तो मैं पहली तो इकरे साथ में रहे हूँ, कुछ कुछ काम करत रहे हूँ, फिर यही मन ला देख के मैं सीखे हूँ। हाँ। जी। आप मन के असली नाम बताते हो, अपन बारे में भी बताओ, आप मन रहते हो कहाँ, पढ़ाई लिखाई? मोर असली नाम है नीलकमल चक्रधारी और मैं ना भाटापारा से ना 16 किलोमीटर दूर है मोर गांव लावर, वहाँ रहता हूँ। और शिक्षा के बात करबो? शिक्षा मैं ज़्यादा नहीं पढ़े हूँ, 12वीं तक के बस पढ़े हूँ बस। तो महू तो ओतकेच पढ़े हूँ, तो अब आगे के पढ़बो, एक साथ पढ़बो। एक साथ पढ़ू अब आप मन ह। आप मन के असली नाम? अनुराधा गोस्वामी। जी। अच्छा, तो आप मन के परिवार में कोई ऐसे अउ कलाकार है? कलाकार तो ऐसे मोर फैमिली में कोई नहीं है, मैं ही हवा हमारे घर में ये सब में। तो पहला आप मन के ये कॉमेडी वीडियो काखर संग आए रहिस हे, कैसन टाइप के वो कहानी रहिस हे? पहला कॉमेडी वीडियो है तो मोर सबसे पहला कॉमेडी वीडियो हा ढोल ढोल भैया के साथ आए रहिस हवय, और वो हा रहिस हे सारा भाटो के मया पीरित, सबसे पहला वीडियो। तो आप मन ऐसे कॉमेडी क्षेत्र में कैसे आ गए हो? आप मन एल्बम में जब रहे हो, शुरुआत आप मन के एल्बम से होइस, त कैसे आना होइस एमे? ऐसे होइस हे, जैसे कि जो हमर मन के डायरेक्टर सर है ना, महेंद्र सर, ओकर एक झन दोस्त रहिस हे, ओ ह ना मोर गांव के पास में ही रहने वाला रहिस हे। तो ओ ह का है ना, मोर से मोर गांव वाले भैया के कोई फ्रेंड रहिस हवय, तो ओ ह ना बताइस कि हमरो गांव में है एक झन लड़की, वहू ये लाइन में काम करथे, जैसे कि तुमन ला काम चाहिए रे, मतलब काम कराना रही, तो वो करथे लाइन में, अगर लड़की के ज़रूरत रही ना, तो वो भी करथे, ले जाओ ऐसे करके। तो भैया मोर घर तक आइस हे, मोला बोलिस हवय। तो सबसे पहली तो शूटिंग रामपुर में लगे रहिस कॉमेडी वीडियो के, ओमा दूजे निषाद भैया ह नहीं रहिस हवय, ओला हमन ऐसे बनाए रहे हवन सिंपल से। ओखर बादे ना ए सर कना कांटेक्ट होइस हे ओखर दोस्त के, फिर ए हमन ला बुलाइस अपन मन के चैनल में। जी। अच्छा, आप मन के भाई बहिनी होत हो? हमन ह दो बहन एक भाई, मैं सबसे छोटी वाली हरव, मोर से बड़े एक भाई, ओखर से बड़ी एक बहन है, बहन के शादी हो गए है। जी। हाँ। कॉमेडी में बहुत ज़्यादा आप मन के लड़ाई झगड़ा हमन ला देखे बर मिलथे, नोक झोंक बहुत देखे बर मिलथे। तो कैमरा के पीछे भी ऐसे टाइप के आप मन के ऐसे रहत होही लड़ाई झगड़ा, हंसी मजाक? हाँ, थोड़ा बहुत हो जाथे। हाँ, चलते रहिथे वो। हाँ, कभू सीधा मुँह बात नहीं करते कर का गोठिया में। जी। शूटिंग के दौरान जैसे बात करबो, कुछ सीन ला जैसे फिल्माना रहथे तो एक बार में हो जाथे कि नहीं, तीन चार तो लग जाथे पक्का। एक बार में नहीं होवय ना, वही तो प्रॉब्लम हाँ, है। एकर ये रहिथे, होत नहीं है यार, मैं का करूँ, होते नहीं है। ऐसे कर करके ना अपन चक्कर में सबे झन ला रिटेक कराथे। जी। हाँ, कही। नहीं। अब तक के आप मन के कतेक ऐसे वीडियो आगे होही, कुछ आप मन ला याद होही? कतेक वीडियो आगे होही? 150 से ऊपर ही, 200। हाँ, बहुत सारे वीडियो आ चुके हैं। जी। तो अभी आने वाला समय में, अभी तो आप मन कॉमेडी वीडियो बनात हव, तो अउ कुछ नवा बड़े पर्दा में आप मन ला देखे ल मिल सकथे? अगर सब झन के सपोर्ट रही, तो बहुत जल्दी हम मन सोचे हवन कि बड़े पर्दा में दिखन कहिके, है ना? है ना जी? असल जीवन में भी आप मन शादीशुदा हो का? एला अभी ओपन नहीं करना है। नहीं, बाद में। एला ना, आप मन ला जब बड़े पर्दा में हमन ला देख लू ना, तो ओकरे साथ ही साथ आप मन ला बताबो। ये सस्पेंस है। हाँ, ये जैसे तही मोर सोना म सस्पेंस रहिस वैसे। हाँ, वैसनेच मान लो। अब आप मन कहिहू कि तही मोर सोना म का सस्पेंस रहिस, त एला देखे बर जरूर आहू, तब जाके आप मन ला समझ आही कि का सस्पेंस रहिस हवे। कुछ भी जैसे कहानी रथे, जब वीडियो बनाथे तो कहानी ल पहली से आप मन पढ़ ले रहत हो, तब जो है ऐसे काम करत हो कि नहीं, बिना पढ़े? नहीं, का है, एक दिन में हमन ला एक ठो वीडियो शूट नहीं करना रहे, दो तीन ठो वीडियो शूट करना रथे। कभी कभी चार ठो हो जाथे, कभी कभी तीन ठो, तो कभी कभी एक ठो। का है, मौसम कभी खराब होथे त, तो का है, जो कहानी रथे हमर मन के, जो भी स्क्रिप्ट रथे, ओला हमन ला डायरेक्टर सर तुरंत बताथे और हमन तुरंत करथन। जी। हाँ, पढ़े नहीं रहन। हाँ। आप मन के एकदम फेमस डायलॉग, होशियारी। झन मार, आ तू, हई। हाँ, हई। क्या बात है, बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद। आप मन कीमती समय निकाल के समय देव, आप मन के व्यस्तता बहुत रथे। लास्ट सवाल मोर हे, आप मन के जितना भी ज़्यादातर जैसे वीडियो बनथे, शूटिंग कहाँ होथे, कौन सा गांव के आसपास, जिला? ज़्यादातर शूटिंग तो खेड़ा गांव में होथे, जो कि संबलपुर के पास में हवय। अक्सर वहीं शूटिंग लगथे, और अगर कभी कभी ऐसे शूटिंग लगे तो लावर में लग जाथे। अउ कहाँ रे? हाँ, लावर अउ खेड़ा दोनों जगह में अधिकतर शूटिंग जिला लगथे। कौन से आथे? कौन सा जिला हरे? मुंगेली जिला हरे का? नहीं, वो बेमेतरा जिला पड़े ना। ओ, बेमेतरा जिला। हाँ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के गोठ बात करे हो। जी, धन्यवाद। तो संगवारी हो, ये वीडियो ल यहीं आखिरी करथन। कैसे लगिस आप मन जरूर कमेंट करके बताओ, फेंकू और पूनम से मिल के, और मिलथन नवा कलाकार के संग में। देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।